आदरणीय भोजपुरिया भाई लोगिन, हम एगो कविता लिखले बानी। एजा एक दिन सुननी बिहार में का बा, तो हमारा मन में बहुत उथल पुथल होखे लागल कि हम बिहारे में के बानी या बिहार में का बा। तो ई तब निराशा वाली बात हो गई। अरे बिहार में का नइखे, तनी ये कविता के हमरा गौर से सुनी आ तब कहब कि देखब कि बिहार में का नइखे। बिहार में का नइखे, बेटा के सर आरा रख के छिरले राजा रानी। मोरधज के कहानी रुआ सब जानत हो। कब पहले और जिला से हम शुरू करतानी। बेटा के सर आरा रख के छिरले राजा रानी, धन्य समर्पण कुर्बानी आ धन्य धन्य मेहमानी। मेहमानी के चलते अपना बेटा के चीर दिलन राजा मोरधज। वीर कुंवर के तेगा वही खूंटी पर बा टांगल। वीर कुंवर के तेगा वही खूंटी पर बा टांगल, जेकरा से अंग्रेज फिरंगी भारत छोड़ के भागल। पंचकोसी परिक्रमा में प्रभु राम जे बक्सर आके, भगवान राम पंचकोसी परिक्रमा में ए जया के लिट्टी चोखा खैले हैं। यही से लिट्टी चोखा बिहार के प्रसिद्ध बा भोजपुरी क्षेत्र के। पंचकोसी परिक्रमा में प्रभु राम जे बक्सर आके लिट्टी चोखा खैले, मुनि संग बैठ बैठ धधा के शुद्ध घी में बेसन हलवाई का कराही द के, तब बन के पापड़ी बक्सर वाली पूरा भारत महके। बक्सर के पापड़ी बहुत प्रसिद्ध बा। आ दियारा के दुबरो भोजपुरी, दियारा के दुबरो भोजपुरी पहले मुछिया ऐठे। जे दुबर बा, जे पहलवान बा ओकर तो बतिये छोड़ दी। जे दुबरो बा, दियारा के दुबरो भोजपुरी पहले मुछिया ऐठे। आ बिहार में का नइखे। धान कटोरा क्षेत्र के चावल पूरा भारत खाला। धान कटोरा के चावल ये पूरा भारत खाला। घर के पहिया पटकर भला ही बाहर खोजे निवाला। जे घर के अनहरिया वाला उ जाला बाहर कमाए खातिर। धान कटोरा क्षेत्र के चावल पूरा भारत खाला। घर के पहिया पटकर भला ही बाहर खोजे निवाला। नालंदा के खंडहर शिक्षा के समेट के गाथा। नालंदा के खंडहर जाके राजगीर में देखी। नालंदा के खंडहर शिक्षा के समेट के गाथा। पूरा जग में अग्रज बन के कहत रहे जब काथा। गौतम बुद्ध के ज्ञान मिलल पिपरेतर बैठे बैठे। बिहार में का नइखे। अरे भैया बिहार में का नइखे। सारण के भोजपुरी शेक्सपियर मलिक भिखारी ठाकुर। सारण के भोजपुरी शेक्सपियर मलिक भिखारी ठाकुर। विद्यापति मिसिर महेंद्र शारदा मैथिली ठाकुर। आजुओ शारदा सिन्हा मैथिली ठाकुर बाड़ी। दिनकर जी गायत्री ठाकुर के सब लोगवा चिन्हे। दिनकर जी गायत्री ठाकुर के सब लोगवा चिन्हे। शर्मा भरत भरत शर्मा व्यास निर्गुण पूर्वी रही रही हियरा बिन्हे। भरत शर्मा के निर्गुण पूर्वी रही रही हियरा बिन्हे। पवन सिंह के गीत आय अभिनय साथे साथे खेसारी शेखर सुमन शत्रुघ्न सिन्हा और मनोज तिवारी। शंकर कैमूरी पटना रेडियो स्टेशन में उर्दू कार्यक्रम। शंकर कैमूरी उर्दू का गहरा पानी पैठे। बिहार में का नइखे। अरे भैया बिहार में का नइखे। आर्यभट्ट सुश्रुत अशोक चाणक्य सा ब्राह्मण ज्ञानी। आर्यभट्ट सुश्रुत अशोक चाणक्य सा ब्राह्मण ज्ञानी। महावीर राजेंद्र बाबू कितना कहीं कहानी। हटत कोरोना जब बिहार में रोजगार के साधन। जगह जगह कल कारखाना लगवाई यहाँ सुशासन। जब कोरोना हट जाई आ तब देखबे जा कल कारखाना बैठे वाला बा कैसे। वैसने रउआ सब चुनी जा जे कि सुशासन होखे। सुशासन कह के चलावे अपन राज। आ तब देखी बिहार में का हो जाई। तो निर्मोही जब एक बिहारी रही बराबर सही के, तो मजबूरनो कहे के पड़ी कि बिहार में का नइखे। अंत में देखी
आहार विहार संस्कार सदाचार शिष्टाचार पर तनिकी ध्यान दिहला पर ई बात एकदम स्पष्ट बा कि एहिजा हास बा परिहास बा उल्लास बा। गरीबन के रहे खातिर बन रहल इंदिरा आवास बा। अब ना केहू मालिक बा, अब ना केहू दास बा। जेकरा सरकारी सहायता मिलता, जेकरा सरकारी सहायता नइखे भेटात उहे हंसता, आ जे सरकारी खजाना लूट के खाए वाला बा उहे उदास बा। पतोही खातिर न ससुर बा न सास बा, बेटी प्रगति आ बेटा विकास बा। निर्मोही गर्व से कहब कि जब तक सांस बा कुंवर सिंह के पोता पोती कबो ना चली नइके। त का झूठ कहतनी कि बिहार में का नइखे, बिहार में का नइखे। धन्यवाद।